गांव के बाहर जंगल म एक पुराना कुआं रहिस। गांव के मन कहिथे, "ए कुआं म रात के बेरा म मत झांको, नहीं तो पानी नहीं, भूत दिखही।" चुरकी अउ मुरकी दू बहिनी बहुत जिज्ञासु रहिन। एक दिन ओमन संगी मन ले सुनिन, "ओ कुआं म आत्मा ह बइठे हवय। रात के बेरा कोई देखथे, तो आत्मा ह ओकर नाम ल पुकारथे।" मुरकी कहिस, "दीदी, सब झूठ हवय। चल, आज रात देखथन।" चुरकी ह डरे-डरे कहिस, "नइ दीदी, दाई कहे हवय, उहां मत जाबे।" मगर आखिर म बहिनी के जिद म चुरकी मान गे अउ दोनों बहिनी टार्च लेके कुआं तीर पहुंचिन। हवा ह सीटी बजावत बहत रहिस, झिंगुर उल्लू के आवाज ह डरा देत रहिस। मुरकी ह कुआं म झांकिस अउ बोलिस, "अरे देख न, कुछु नइ हे।" इतना कह के हंस दिस। अचानक कुआं के भीतर ले आवाज आइस, "मुरकी, मुरकी, चुरकी, चुरकी।" दोनों बहिनी ह कांप गिन। टार्च ह अपन आप बंद हो गे। कुआं ले ठंडी-ठंडी हवा निकल के ओमन के चेहरा ला छुए। अचानक पैदा होइस एक हाथ, करिया गीला कीचड़ ले लथपथ। कुआं भीतर ले निकले मुरकी के कलाई ला पकड़ लिस। मुरकी ह जोर-जोर ले चिल्लाए, "दीदी, बचा, बचा।" चुरकी ह हिम्मत करके बहिनी के हाथ जोर ले खींचिस। फिर कुआं ले पूरा भूतहा चेहरा बाहर आइस, बिना आँखी, मुंह फटे अउ खून से लथपथ। किसी तरह दोनों बहिनी ह भाग के घर पहुंचिन। उस दिन ले वो कुआं ला गांव वाले ह मिट्टी से भर दिन, मगर आज भी रात के बेरा म उहां ले आवाज आथे, "चुरकी मुरकी।" त संगी मन, जिज्ञासा तो ठीक हे, मगर खतरनाक अउ डरावना जगह म कभू मजाक म भी नइ जाना चाही। कहानी अच्छा लगिस त लाइक अउ शेयर कर दिहा अउ हमर चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलइहा।